कई लाख का डांड भरे खातिर तैयार हो जाया। एकरे बाद ही पावर स्टार पवन सिंह या खेसारी लाल के बुलाया। भाई वो ये बात हम काहे कहते आज पूरी कहानी बताओ। हम आपको बताओ कि भाई साहब अगर आप लोग भोजपुरी इंडस्ट्री के अगर दू गो टावर के बुलावल चाहते हो, जैसे कि एगो खेसारी लाल यादव या तो ये पवन सिंह के, तो भाई साहब इतने मत सोचिया कि सिर्फ हमें उनकर भाड़ा देवे पड़ी, उनकर हमें सट्टा के पैसा देवे पड़ी। ना, आपके डांड भी भरे के पड़ी, कुर्सी के, टेंट के और भी कई सारा चीज की आपके डांड भरे के पड़ी। कहे से भाई साहब अभी हाल फिलहाल में ही औरंगाबाद में पावर स्टार पवन सिंह के एगो स्टेज प्रोग्राम रहा, जिसमें कि आप लोग जानते हैं कि औरंगाबाद से पावर स्टार पवन सिंह चुनाव भी लड़ चुकल हुए, लोकसभा के चुनाव भी लड़ चुकल हुआ पावर स्टार पवन सिंह औरंगाबाद से, और औरंगाबाद के काराकाट से भी चुनाव लड़ चुकल हुआ पावर स्टार पवन सिंह, जो उनकी विधायकी के भी माहौल बा, और पवन सिंह की पत्नी भी वहां से चुनाव लड़े वाली है। लेकिन भाई साहब वही में प्रोग्राम करे जब पहुंचे पावर स्टार पवन सिंह, इतना ज्यादा जनता आ जाए, इतनी ज्यादा पब्लिक आ जाए कि भाई साहब सिर्फ पवन सिंह के देखे खातिर माला प्रोग्राम तो बीते वाला बहुत ही भयानक प्रोग्राम होला। लेकिन भाई साहब ओकरे बाद जे उनके बुलौले रहा वह सुन के भाई साहब कई लाख रुपया के खाली कुर्सी और टेंट का सामान का डांड भरे के पड़ेला। आप लोग जैसे कि बगल में फुटेज बा में देखत होगा कि कई सारा कुर्सियन के ऊ हाल बा कि एकदम कचुम्बर बन गई बा भाई साहब, पावर स्टार पवन सिंह के प्रोग्राम करावे खातिर या पब्लिक के देखे खातिर। सिर्फ पावर स्टार पवन सिंह के देखे खातिर इतनी ज्यादा क्राउड होला, इतना ज्यादा भीड़ भाड़ हो जाला कि भाई साहब कितनी कुर्सी टूट गई जेकर पता ना बा। तो यही सब कहे भाई देखा पावर स्टार पवन सिंह जब लोग आवेला न तो इतना ज्यादा जनसंख्या आ जाला, इतना लोग फैंस देखे खातिर आ जाने पावर स्टार पवन सिंह हो या खेसारी लाल, ऐसे सुपर स्टार को लोग इतना ज्यादा लोग देखे खातिर लोग आ जाला ने कि भाई साहब एकदम से सब पगला जाला, और इतना ज्यादा नुकसान होला कि काहे बताई। फिलहाल में आप लोग हाल देखी ला, तेही से हम वो कार्यकर्ता से कही लगा अगर आपके पावर स्टार या आप खेसारी लाल का अगर आपके प्रोग्राम करावे के बने तो आप कम से कम 1-2 लाख रुपया 3 लाख रुपया कम से कम डांड भरे खातिर तैयार रहा। फिलहाल में आप लोग का लग रहा है नीचे कमेंट कर। अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पर नया हुआ, चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। हमने तो अगले वीडियो में, तब तक नमस्कार, बाय प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।